अस्य श्रीललितासहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य वशिन्यादिवाग्देवता ऋषय अनुष्टुप्छन्दः श्रीललिता परमेश्वरी देवता श्रीमद्वाग्भवगुडेति बीजं मध्यगुडेति शक्तिः शक्तिकुटेति कीलकं मूलप्रकृतिरिति ध्यानं श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी प्रसादसिद्धिद्वार सकलचिन्तितफलवाप्त्यर्थे जपे विनियोगः। सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत्तारानायकशेखरां स्मितमुखीम् आपीनवक्षोरुहां पाणिभ्याम् अळिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नखटस्थरक्तचरणां ध्यायेत्परामम्बिकां ध्यायेत् पद्मासनस्तां विकसितवदनां पद्मपत्रायदाक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसध्येमपद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनाम् अळिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेक्षणां सशरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीम् अरुणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम् अरुणाकरुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूखैः अहमित्येव विभावये भवानीम् ॐ नमो भगवत्यै मूगाम्बिकायै। ॐ श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कच कुरुविन्दमणिश्रेणी कनत्कोडीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजदडिगस्थलशोभिता मुखचन्द्रकळङ्गाभमृगनाभिविशेषक वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मीपरीवाहचलन्मीनाभलोचना नवचम्बकपुष्पाभनासा दण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारिनासाभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लिप्तकर्णपूरमनोहरा ताटङ्गयुगळीभूततपनोडुपमण्डल पद्मरागशिलादर्श परिभाविकपोलभूः नवविद्रुमबिम्बश्रीन्यक्कारिरदनच्छद शुद्धविद्याङ्कुराकारद्विचपङ्क्तिद्वयोज्ज्वल कर्पूरवीटिकामोदसमाकर्षद्दिगन्तर निजसल्लाभमाधुर्यविनिर्भर्सितकच्छपि मन्दस्मितप्रभापूरमज्जत्कामेशमानसा अनाकलितसादृश्यचुपुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कनगाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विता रत्नग्रैवेयचिन्ता कलोलमुक्ता फलान्विता कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिभणस्तनी नाभ्यालवालरोमाळिलताफलकुचद्वयी लक्ष्यरोमलधातारता समुन्नेयमध्यमा स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धबलित्रया अरुणारुणकौसुम्भवस्त्रभास्वद्कटीतटी रत्नकिङ्किणिकारम्यरशनाधामभूषिता कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकारजानुद्वयविराजिता इन्द्रकोपपरिक्षिप्तस्मरतूणाभजङ्घिगा गूढगुल्फा कूर्मपृष्ठजयिष्णुप्रपदान्विता नखधीतिथि संचन्न गुणा पदद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहा शिञ्जानमणिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मराळी मन्दगमना महालावण्यशेवधिः
സർവാരുണാനവധ്യാംഗീ സർവാഭരണഭൂഷിത ശിവാ കാമേശ്വരാങ്കസ്ത ശിവാ സ്വാധീനവല്ലഭ സുമേരുമധ്യശൃംഗസ്ത ശ്രീമന്നഗരനായിക ചിന്താമണിഗൃഹാന്തസ്ഥ പഞ്ചബ്രഹ്മാസനസ്ഥിത മഹാപത്മാടവീ സംസ്ഥ കദംബവനവാസിനി സുധാസാഗരമധ്യസ്ഥ കാമാക്ഷി കാമദായിനി ദേവർഷിഗണസംഘാതസ്തൂയമാനാത്മവൈഭവ ഭണ്ഡാസുരവധോദ്യുക്ത ശക്തിസേനാ സമന്വിത സമ്പത്കരീ സമാരൂഢ സിന്ധുരവ്രജസേവിത അശ്വാരൂഢാധിഷ്ഠിതാശ്വകോട്ടികോട്ടിഭിരാവൃത ചക്രരാജരഥാരൂഢ സർവായുധ പരിഷ്കൃത ഗയചക്രരഥാരൂഢ മന്ത്രിണീ പരിസേവിത കിരിചക്രരഥാരൂഢ ദണ്ഡനാഥാ പുരസ്കൃത ജ്വാലാമാലിനികാക്ഷിപ്ത വഹ്നി പ്രാകാരമധ്യഗ ഭണ്ഡസൈന്യവധോദ്യുക്ത ശക്തി വിക്രമഹർഷിത നിത്യാപരാക്രമാടോപനിരീക്ഷണ സമുത്സുക ഭണ്ഡപുത്രവധോദ്യുക്ത ബാലാ വിക്രമനന്ദിത മന്ത്രിണ്യംബാ വിരചിത വിഷംഗവധതോഷിത വിശുക്രപ്രാണഹരണവാരാഹീ വീര്യനന്ദിത കാമേശ്വര മുഖാലോകകൽപ്പിത ശ്രീഗണേശ്വര മഹാഗണേശ നിർഭിന്ന വിഘ്നയന്ത്ര പ്രഹർഷിത ഭണ്ഡാസുരേന്ദ്ര നിർമുക്ത ശസ്ത്രപ്രത്യസ്ത്രവർഷിണി കരാങ്കുലി നഖോൽപ്പന്ന നാരായണ ദശാകൃതി മഹാപാശുപതാസ്ത്രാഗ്നി നിർദഗ്ധാസുരസൈനിക കാമേശ്വരാസ്ത്ര നിർദഗ്ധ സഭണ്ഡാസുരശൂന്യക ബ്രഹ്മോപേന്ദ്ര മഹേന്ദ്രാദിദേവ സംസ്തുത വൈഭവ ഹരനേത്രാഗ്നി സന്ദഗ്ധ കാമ സഞ്ജീവനൌഷധി ശ്രീമദ്വാഗ്ഭവകൂടൈക സ്വരൂപമുഖ പങ്കജ കണ്ഠാധത്കടിപര്യന്ത മധ്യഗൂഢസ്വരൂപിണി ശക്തികൂടൈകതാപന്നഗട്യതോ ഭാഗധാരിണി മൂലമന്ത്രാത്മികാ മൂലകൂടത്രയകളേപര കുലാമൃതൈകരസികാ കുലസങ്കേതപാലിനി കുലാംഗനാ കുലാന്തസ്ഥാ കൗലിനി കുലയോഗിനി അകുലാ സമയാന്തസ്ഥാ സമയാചാരതത്പര മൂലാധാരൈക നിലയ ബ്രഹ്മഗ്രന്ഥി വിഭേദിനി മണിപൂരാന്തരുദിത വിഷ്ണുഗ്രന്ഥി വിഭേദിനി ആജ്ഞാചക്രാന്തരാളസ്ഥ രുദ്രഗ്രന്ഥി വിഭേദിനി സഹസ്രാരാംബുജാരൂഢ സുധാസാരാഭിവർഷിണി തട്ടില്ലതാ സമരുചി ഷട്ചക്രോപരി സംസ്ഥിത മഹാശക്തി കുണ്ഡലിനി വിസതന്തുതനീയസി ഭവാനി ഭാവനാഗമ്യ ഭവാരണ്യകുഠാരിക ഭദ്രപ്രിയ ഭദ്രമൂർത്തിർഭക്ത സൗഭാഗ്യദായിനി ഭക്തിപ്രിയ ഭക്തിഗമ്യ ഭക്തിവശ്യ ഭയാപഹ ശാംഭവി ശാരദാരാധ്യ ശർവാണി ശർമ്മദായിനി ശാങ്കരി ശ്രീകരി സാധ്വി ശരച്ചന്ദ്രനിഭാനന ശാതോദരി ശാന്തിമതി നിരാധാര നിരഞ്ജന നിർലേപ നിർമ്മല നിത്യ നിരാകാര നിരാകുല നിർഗുണ നിഷ്കള ശാന്ത നിഷ്കാമ നിരുപപ്ലവ നിത്യമുക്ത നിർവികാര നിഷ്പ്രപഞ്ച നിരാശ്രയ നിത്യശുദ്ധ നിത്യബുദ്ധ നിരവധ്യ നിരന്തര നിഷ്കാരണ നിഷ്കളങ്ക നിരുപാധിർനിരീശ്വര നീരാകാരാഗമധന നിർമ്മദ മദനാശിനി നിശ്ചിന്ത നിരഹംകാര നിർമോഹ മോഹനാശിനി നിർമ്മമാ മമദാഹന്ത്രി നിഷ്പാപാ പാപനാശിനി നിഷ്ക്രോധ ക്രോധശമനി നിർലോഭാലോഭനാശിനി നിസ്സംശയ സംശയഘ്നി നിർഭവ ഭവനാശിനി നിർവികൽപ നിരാബാധ നിർഭേദ ഭേദനാശിനി നിർനാശ മൃത്യുമധനി നിഷ്ക്രിയ നിഷ്പരിഗ്രഹ നിസ്തുല നീലചികുര നിരപായ നിരധ്യയ ദുർലഭ ദുർഗമ ദുർഗ ദുഃഖഹന്ത്രി സുഖപ്രദ ദുഷ്ടദൂര ദുരാചാര ശമനി ദോഷവർജിത സർവജ്ഞ സാന്ദ്ര കരുണ സമാനാധികവർജിത സർവശക്തിമയീ സർവമംഗള സദ്ഗതിപ്രദ സർവേശ്വരി സർവമയീ സർവമന്ത്രസ്വരൂപിണി സർവയന്ത്രാത്മിക സർവതന്ത്രരൂപ മനോന്മണി മാഹേശ്വരി മഹാദേവി മഹാലക്ഷ്മിർമൃഡപ്രിയ മഹാരൂപ മഹാപൂജ്യ മഹാപാതകനാശിനി മഹാമായ മഹാസത്വ മഹാശക്തിർമഹാരതി മഹാഭോഗ മഹൈശ്വര്യ മഹാവീര്യ മഹാബല മഹാബുദ്ധിർമഹാസിദ്ധിർമഹായോഗീശ്വരേശ്വരി മഹാതന്ത്ര മഹാമന്ത്ര മഹായന്ത്ര മഹാസന
महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्पा महाताण्डवसाक्षिणी महाकामेशमहिषी महात्रिपुरसुन्दरी चतुष्षष्ट्युपजाराढ्या चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेविता मनुविद्या चन्द्रविद्या चन्द्रमण्डलमध्यगा चारुरूपा चारुहासा चारुचन्द्रकलाधरा चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मरागसमप्रभा पञ्चप्रेदासनासीना पञ्चब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानन्दा विज्ञानघनरूपिणी ध्यानध्याकृध्येयरूपा धर्म अधर्मविवर्जिता विश्वरूपा जागरिणी स्वपन्दी तैजसात्मिका सूक्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोत्री गोविन्दरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहता पञ्चकृत्यपरायणा भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभसहोदरी उन्मेषनिमिषोत्पन्न विपन्न भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपाद आब्रह्मकीटजननी वर्णाश्रमविधायिनी निजाज्ञारूपनिगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रुतिसीमन्तसिन्दूरीकृतपादाब्जधूलिका सकलागमसन्दोहसूक्तिसम्पुटमौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अम्बिका अनादिनिधना हरिब्रह्मेन्द्रसेविता नारायणी नादरूपा नामरूपा विवर्जिता ह्रींकारी ह्रीमती हृद्या हेयोपाधेयवर्जिता राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना रञ्जनी रमणीरस्या रणत्किङ्किणिमेखला रमा रागेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसघ्नी रामा रमणलम्पटा काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जगती कन्दा करुणारससागरा कलावती कलालाभा कान्दा कादम्बरिप्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वाधिगा वेदवेद्या विन्ध्याचलनिवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षेत्रपालसमर्चिता विजया विमला वन्द्या वन्दारुजनवत्सला वाग्वादिनी वामगेशी वह्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचिनी संहृदा शेषपाषण्डा सदाचारप्रवर्तिका तापत्रयाग्निसन्दग्धसमाह्लादनचन्द्रिका तरुणी तापसाराध्या तनुमध्या तमोपः चितिस्तत्त्वतलक्ष्यार्था चिदेकरसरूपिणी स्वात्मानन्दलविभूता ब्रह्माध्यानन्दसन्दतिः परा प्रत्यक्षिदीरूपा पश्यन्ती परदेवता मध्यमा वैखरीरूपा भक्तमानसहंसिका कामेश्वरप्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृङ्गाररससम्पूर्णा जया जालन्धरस्थिता ओढ्याणपीठनिलया बिन्दुमण्डलवासिनी रहोयागक्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता सद्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्तिता षडङ्गदेवतायुक्ता षड्गुण्यपरिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी नित्या षोडशिकारूपा श्रीगण्डार्थशरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्ता अव्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या अविद्यास्वरूपिणी महाकामेशनयनः कुमुदाह्लादकौमुदी भक्तहार्दतमो भेदभानुमद्भानुसन्दतिः शिवदूती शिवाराध्या शिवमूर्तिः शिवङ्करी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाजामगोचरा चित्शक्तिचेतनारूपा जडशक्तिर्जडात्मिका गायत्री व्याहृदी सन्ध्या द्विजवृन्दनिषेविता तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरस्थिता निस्सीममहिमा नित्ययौवना मदशालिनी
मदघूर्णितरक्ताक्षी मतपाटलगण्डभूः चन्दनद्रवदीप्ताङ्गी चाम्बेयकुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्लाकुलेश्वरी कुलकुन्दालया कौलमार्गतत्परसेविता कुमारगणनाथाम्बा तुष्टिर्पुष्टिर्मतिभृतिः शान्तिः स्वस्तिमती कान्तिर्नन्दिनी विघ्ननाशिनी तेजोवदी त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलयाचलवासिनी सुमुखी नलिनी सुभ्रूः शोभना सुरनायिका कालकण्ठी कान्तिमती शोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्धिचक्रनिलया रक्तवर्णा त्रिलोचना खट्वाङ्गादिप्रहरणा वदनैकसमन्विता पायसान्नप्रिया त्वक्स्था पशुलोकभयङ्करी अमृतादिमहाशक्तिसमृदा डागिनीश्वरी अनाहदाब्जनिलया श्यामा भावदनद्वया दंष्ट्रोज्ज्वला अक्षमालादिधरा रुधिरसंस्थिता कालरात्र्यादिशक्तौहवृथा स्निग्धौदनप्रिया महावीरेन्द्रवरता राकिण्यम्बा स्वरूपिणी मणिपूराब्जनिलया वदनत्रयसंयुता वज्रादिकायुधोपेदा डामर्यादिभिरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गुडान्नप्रीदमानसा समस्तभक्तसुखदा लाकिण्यम्बा स्वरूपिणी स्वादिष्ठानाम्बुजगदा चतुर्वक्त्रमनोहरा शूलाध्यायुधसम्पन्ना पीतवर्णा अधिगर्विता वेदोनिष्ठा मतुप्रीता बन्दिन्यादिसमन्विता दध्यन्नाशक्तहृदया कागिणीरूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रास्ति संस्थिता अङ्कुशादिप्रहरणा वरदादिनिषेविता मुद्गौदनासक्तचित्ता साकिण्यम्बा स्वरूपिणी आज्ञाचक्राब्जनिलया शुक्लवर्णा षडानना मज्जासंस्था हंसवती मुख्यशक्तिसमन्विता हरिद्रानैगरसिका हागिणीरूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी सर्वौदनप्रीतचित्ता याकिण्यम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वधामतिर्मेता श्रुतिस्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्तिः पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुलोमजार्चिता बन्धमोजिनी बर्बराळका विमर्शरूपिणी विद्या वियदादिजगत्प्रसूः सर्वव्याधिप्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमलाक्षनिषेविता ताम्बूलपूरितमुखी दाडिमी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधिर्नियन्त्री निखिलेश्वरी मैत्र्यादिवासनालभ्या महाप्रलयसाक्षिणी पराशक्तिः परानिष्ठा प्रज्ञानघनरूपिणी माद्वीपानालसा मत्ता मातृकावर्णरूपिणी महाकैलासनिलया मृणालमृदुदोर्लता महनीया दयामूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्रीषोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षकिङ्करीभूतकमलाकोटिसेविता शिरस्थिता चन्द्रनिभा भालस्तेन्द्रधनुप्रभा हृदयस्तारविप्रख्या त्रिगोणान्तरदीपिका दाक्षायणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी धरान्दोलितदीर्घाक्षी धरहासोज्ज्वलमुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गुहजन्मभूः देवेशी दण्डनीतिस्ता दहराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्यरागान्ततिथिमण्डलपूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी सचामररमावाणी सव्यदक्षिणसेविता आदिशक्तिरमेयात्मा परमा पावनाकृतिः अनेककोटिब्रह्माण्डजननी दिव्यविग्रह क्लींकारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्तिः त्रिदशेश्वरी त्र्यक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्जिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा अवरदा वागदीश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रहा
സർവവേദാന്ത സംവേദ്യ സത്യാനന്ദസ്വരൂപിണി ലോപാമുദ്രാർച്ചിതാ ലീല ക്ലിപ്ത ബ്രഹ്മാണ്ഡമണ്ഡല അദൃശ്യാദൃശ്യരഹിത വിജ്ഞാത്രീ വേദ്യവർജിത യോഗിനി യോഗദാ യോഗ്യ യോഗാനന്ദാ യുഗന്ധര ഇച്ഛാശക്തി ജ്ഞാനശക്തി ക്രിയാശക്തി സ്വരൂപിണി സർവാധാരാ സുപ്രതിഷ്ഠാ സതസദ്രൂപധാരിണി അഷ്ടമൂർത്തിരജാ ജൈത്രി ലോകയാത്രാ വിധായിനി ഏകാകിനി ഭൂമരൂപ നിർദ്വൈതാദ്വൈതവർജിത അന്നഥാ വസുധാ വൃദ്ധ ബ്രഹ്മാത്മൈക്യസ്വരൂപിണി ബൃഹതി ബ്രാഹ്മണി ബ്രാഹ്മി ബ്രഹ്മാനന്ദാ ബലിപ്രിയ ഭാഷാരൂപ ബൃഹത്സേന ഭാവാ ഭാവവിവർജിത സുഖാരാധ്യ ശുഭകരി ശോഭനാ സുലഭാഗതി രാജരാജേശ്വരി രാജ്യദായിനി രാജ്യവല്ലഭ രാജത്കൃപാ രാജപീഠ നിവേശിത നിജാശ്രിത രാജ്യലക്ഷ്മീ കോശനാഥ ചതുരംഗബലേശ്വരി സാമ്രാജ്യദായിനി സത്യസന്ധാ സാഗരമേഖല ദീക്ഷിത ദൈത്യശമനി സർവലോകവശങ്കരി സർവാർത്ഥദാത്രി സാവിത്രി സച്ചിദാനന്ദരൂപിണി ദേശകാല പരിച്ഛിന്ന സർവഗാ സർവമോഹിനി സരസ്വതി ശാസ്ത്രമയീ ഗുഹാംബ ഗുഹ്യരൂപിണി സർവോപാധിവിനിർമുക്ത സദാശിവപതിവ്രത സംവൃതായേശ്വരി സാധ്വി ഗുരുമണ്ഡലരൂപിണി പുളോത്തീർണ ഭഗാരാധ്യ മായാ മധുമതീമഹി ഗണാംബ ഗുഹ്യഗാരാധ്യ കോമളാംഗി ഗുരുപ്രിയ സ്വതന്ത്ര സർവതന്ത്രേശി ദക്ഷിണാമൂർത്തിരൂപിണി സനകാദിസമാരാധ്യ ശിവജ്ഞാനപ്രദായിനി കലാനന്ദ കലികാ പ്രേമരൂപ പ്രിയങ്കരി നാമപാരായണ പ്രീത നന്ദി വിദ്യാ നടേശ്വരി മിഥ്യാ ജഗദധിഷ്ഠാന മുക്തിദാ മുക്തിരൂപിണി ലാസ്യപ്രിയാ ലയകരി ലജ്ജാരംഭാദിവന്ദിത ഭവതാ വസുധാ വൃഷ്ടി പാപാരണ്യദേവാനല ദൗർഭാഗ്യതൂലവാതൂല ജരധ്വാന്തര വിപ്രഭ ഭാഗ്യാധിചന്ദ്രികാ ഭക്തചിത്തകേകി ഘനാഘന രോഗപർവത ദംഹോളിർമൃത്യുധാരുകുഠാരിക മഹേശ്വരി മഹാകാളി മഹാഗ്രാസ മഹാസന അപർണ ചണ്ഡികാ ചണ്ഡമുണ്ടാസുരനിഷൂദിനി ക്ഷരാക്ഷരാത്മിക സർവലോകേശി വിശ്വധാരിണി ത്രിവർഗധാത്രി സുഭഗാ ത്രയംബകാ ത്രിഗുണാത്മിക സ്വർഗാപവർഗദാ ശുദ്ധ ജപാ പുഷ്പനിഭാകൃതി വോജോവദീദ്യുതിധര യജ്ഞരൂപാ പ്രിയവ്രത ദുരാരാധ്യ ദുരാദർശ പാടലീ കുസുമപ്രിയ മഹതീ മേരുനിലയ മന്ദാര കുസുമപ്രിയ വീരാരാധ്യ വിരാട് രൂപ വിരജാ വിശ്വതോമുഖി പ്രത്യഗ്രൂപ പരാകാശ പ്രാണദ പ്രാണരൂപിണി മാർത്താണ്ഡ ഭൈരവാരാധ്യ മന്ത്രിണീ ന്യസ്തരാജ്യധൂ ത്രിപുരേശി ജയത്സേന നിസ്ത്രൈഗുണ്യ പരാപര സത്യജ്ഞാനാനന്ദരൂപ സാമരസ്യ പരായണ കബദ്ധിനി കലാമാല കാമദുഃഖാമരൂപിണി കലാനിധി കാവ്യകലാ രസജ്ഞാ രസശേവധി പുഷ്ടാ പുരാതന പൂജ്യ പുഷ്കരാ പുഷ്കരേക്ഷണ പരം ജ്യോതി പരം ധാമ പരമാണു പരാത്പര പാശഹസ്ത പാശഹന്ത്രി പരമന്ത്ര വിഭേദിനി മൂർത്ത അമൂർത്ത നിത്യതൃപ്ത മുനിമാനസഹംസിക സത്യവ്രത സത്യരൂപ സർവാന്തര്യാമിനി സതി ബ്രഹ്മാണി ബ്രഹ്മജനനി ബഹുരൂപ ബുധാർച്ചിത പ്രസവിത്രി പ്രചണ്ഡാജ്ഞ പ്രതിഷ്ഠാ പ്രകടാകൃതി പ്രാണേശ്വരി പ്രാണധാത്രി പഞ്ചാഷട്പീഠരൂപിണി വിശൃംഖല വിവിക്തസ്ഥ വീരമാതാ വിയത്പ്രസൂഃ മുകുന്ദ മുക്തിനിലയ മൂലവിഗ്രഹരൂപിണി ഭാവജ്ഞ ഭവരോഗഘ്നി ഭവചക്രപ്രവർത്തിനി ഛന്ദസാര ശാസ്ത്രസാര മന്ത്രസാര തലോദരി ഉദാരകീർത്തിരുദ്ധാമ വൈഭവാവർണരൂപിണി ജന്മമൃത്യുജരാതപ്ത ജനവിശ്രാന്തിദായിനി സർവോപനിഷ നിർഘുഷ്ട ശാന്ത്യതീത കലാത്മിക ഗംഭീരാ ഗഹനാന്തസ്ഥ ഗർവിതാ ഗാനലോലുപ കൽപ്പനാരഹിത കാഷ്ടാ കാന്ത കാന്താർത്ഥ വിഗ്രഹ കാര്യകാരണ നിർമുക്ത കാമകേളിതരംഗിത കനൽ കനകതാടങ്ക ലീല വിഗ്രഹധാരിണി അജാക്ഷയ വിനിർമുക്ത മുക്ത ക്ഷിപ്രപ്രസാദിനി അന്തർമുഖ സമാരാധ്യ ബഹിർമുഖ സുദുർലഭ ത്രയീ ത്രിവർഗ നിലയ ത്രിസ്ഥ ത്രിപുരമാലിനി നിരാമയ നിരാലംബ സ്വാത്മാ രാമാ സുതാശ്രുതി സംസാര പങ്ക നിർമ്മഗ്ന സമുദ്ധരണ പണ്ഡിത യജ്ഞപ്രിയ യജ്ഞകർത്തൃ യജമാനസ്വരൂപിണി
ധർമാധാരാധനാധ്യക്ഷ ധനധാന്യവിവർധിനി വിപ്രപ്രിയാ വിപ്രരൂപ വിശ്വഭ്രമണകാരിണി വിശ്വഗ്രാസാ വിദ്രുമാഭാ വൈഷ്ണവീ വിഷ്ണുരൂപിണി അയോനി വിനിയോനി നിലയാ കൂഠസ്ഥാ കുലരൂപിണി വീരഗോഷ്ഠിപ്രിയാ വീരാ നൈഷ്കർമ്മ്യാ നാദരൂപിണി വിജ്ഞാനകലനാ കല്യാ വിദഗ്ധാ ഭൈന്ദവാസന തത്വാധികാ തത്വമയീ തത്വമർത്ഥസ്വരൂപിണി സാമഗാനപ്രിയാ സൗമ്യാ സദാശിവകുടുംബിനി സവ്യാപസൗമ്യ മാർഗസ്ഥാ സർവാപദ്വിനിവാരിണി സ്വസ്ഥാ സ്വഭാവമധുരാ ധീരാ ധീരസമർച്ചിത ചൈതന്യാർഘ്യ സമാരാധ്യ ചൈതന്യകുസുമപ്രിയ സദോദിതാ സദാ തുഷ്ടാ തരുണാദിത്യപാടല ദക്ഷിണാ ദക്ഷിണാരാധ്യ ധരസ്മേരമുഖാംബുജ കൗളിനീ കേവലാനർഘ്യ കൈവല്യപദദായിനി സ്തോത്രപ്രിയാ സ്തുതിമതി ശ്രുതി സംസ്തുത വൈഭവ മനസ്വിനി മാനവതി മഹേഷി മംഗളാകൃതി വിശ്വമാതാ ജഗദ്ധാത്രി വിശാലാക്ഷി വിരാഗിണി പ്രഗൽഭാ പരമോദാരാ പരാമോദാ മനോമയി വ്യോമകേശി വിമാനസ്ഥാ വജ്രിണീ വാമകേശ്വരി പഞ്ചയജ്ഞപ്രിയാ പഞ്ചപ്രേതമഞ്ജാദിശായിനി പഞ്ചമീ പഞ്ചഭൂതേശി പഞ്ചസംഖ്യോപചാരിണി ശാശ്വതി ശാശ്വതൈശ്വര്യാ ശർമ്മദാ ശംഭുമോഹിനി ധരാധരസുതാ ധന്യാ ധർമ്മിണി ധർമ്മവർധിനി ലോകാതീതാ ഗുണാതീതാ സർവാതീതാ ശമാത്മികാ ബന്ധൂകകുസുമപ്രഖ്യാ ബാലാ ലീലാ വിനോദിനി സുമംഗലി സുഖകരി സുവേഷാഢ്യാ സുവാസിനി സുവാസിന്യർച്ചനപ്രീതാ ശോഭനാ ശുദ്ധമാനസ ബിന്ദുതർപ്പണ സന്തുഷ്ടാ പൂർവജാ ത്രിപുരാംബികാ ദശമുദ്ര സമാരാധ്യ ത്രിപുരാ ശ്രീവശങ്കരി ജ്ഞാനമുദ്രാ ജ്ഞാനഗമ്യ ജ്ഞാനജ്ഞേയസ്വരൂപിണി യോനിമുദ്രാ ത്രിഖണ്ഡേശി ത്രിഗുണാംബാ ത്രികോണഗ അനഘാദ്ഭുത ചാരിത്ര വാഞ്ചിതാർത്ഥപ്രദായിനി അഭ്യാസാതിശയജ്ഞാതാ ഷടക്ധ്വാദീതരൂപിണി അവ്യാജകരുണാമൂർത്തിരജ്ഞാനധ്വാന്തദീപിക ആപാലഗോപവിനിത ശർവാനുല്ലംഘ്യ ശാസന ശ്രീചക്രരാജനിലയ ശ്രീമത്ത്രിപുരസുന്ദരി ശ്രീശിവാ ശിവശക്ത്യൈക്യരൂപിണി ലളിതാംബിക ശ്രീശിവാ ശിവശക്ത്യൈക്യരൂപിണി ലളിതാംബിക ശ്രീശിവാ ശിവശക്ത്യൈക്യരൂപിണി ലളിതാംബിക ഏവം ശ്രീലളിതാ ദേവ്യാ നാംനാം സാഹസ്രകം ജഗുഃ ഓം നമോ ഭഗവത്यै മൂകാംബികാयै ഇതി ശ്രീലളിതാ സഹസ്രനാമസ്തോത്രം സമ്പൂർണം ഓം നമോ ഭഗവത്यै മൂകാംബികാयै